जी, स्वेटर ओढ़े ते मन। स्वेटर ओढ़े नहीं बे, पहिने जाथे साले। कदे साल ओढ़ के आए, कदे स्वेटर ओढ़ के आए। स्वेटर ला पहिने जाथे, ओढ़े नहीं जाए। आ दे गोदरी चादर ला धर के। चुप बे! साले का काल देखत रहथा। आजकल काकरो गोदरी चादर ला सूंघबे त खरइन खरइन घलक बस्सा। चुप बे! ये का उल्टा पुल्टा बात करथस यार? नान नान में हो जाथे गा, नान नान लइका मन थोड़े उठी आजकल ठंडा में त। नान नान भैया। काय रे? हमन नान नान रहन त हमन अब मुतन गा। चुप! साले, नान नान के बात ला कहना जरूरी छे बे? त नान नान में कोन निकरही बे? हमर जमाना में हगिस फगिस नी निकले रहय। ओ दारी कहाँ हगिस फगिस भैया? ओ दारी कहाँ सियावर रामचंद्र की। चुप! सीधा के कथरी चद्दर में इसने चिरा जाए, कंधा कंधा के। अब तो नान नान लइका मन बर हगिस निकल गे। नान नान लइका मन बर का, डोकरा डोकरा बर निकल गे। चुप! अस्पताल में डोकरा मन ला पहिना दा तो कहीं करो पानी। हो गे? हो गे। अबे, तोला का पूछा ते का का बताथस यार? हाँ? अरे, मतलब, ये दिखत ते मन काय गंगा है रे गंगा, समझ नहीं पाते। ये मन काय वाला गंगा है भैया? नहीं समझ पाथस यार। हाँ। हे भाई घनश्याम, एला काय गंगा कथे जानथस? ये समाज रूपी गंगा है मोर भाई। ये समाज रूपी गंगा है। कतका दूर रहन, तब यहाँ के दाई ददा के दर्शन ला पाहन यार। सही बात है भैया।